आए, किसी चाल रही है पढ़ाई तेरी? हाँ भाई, बढ़िया चाल रही है। तू बैठ, मैं पाणी ल्याऊँ। ना ना, मैं आपे पी ल्यूँगा, तू पढ़ ले। अर किसे चीज की जरूरत हो ना तो मन्ने बता दिए। जरूरत? वो भाई, एक गाइड चाहिए थी। हाँ, फेर दिया, मन्ने फेर दिया। बोल के करेगा? एक तो थारा बोझ हल्का करया, घर तै खर्चा करया, और ऊपर तै मन्ने यो फल मिल्या। तेरी या घर में कलेश ना करवावे, इन बातां तै ना घर पाट जाया करे, समझी? तेरे धोवे सै, दो कपड़े म्हारे भी धो दिए। के बात होगी, किमे दिक्कत सै? भाई, तू कती चिंता ना करे, टेम पर दवाई लेंदा रहिए, तावला ही ठीक हो जाएगा। मन्ने तो उन बालकां की फिक्र सै। अरे तू क्यों फिक्र करे सै? राज सै, अपना काम धाम में लगे रहोगा। रही प्रिया की बात, इसकी पढ़ाई मैं पूरी करवा दूंगी, ओड़ै सारी सुविधा सै। देखिए, कदे या तेरे लाडां में आके पढ़ाई पूरी ना करे ना। ना ना, इसा ना होण दूं मैं। लाड भी सुहांदे सुहांदे करया करूं बालक के। प्रिया, तू तेरी कापी किताब सारी घाल ले अर तावली तैयार हो ले, वार हो सै, फिर चालांगे। बाबू। मेरी चिंता ना करे बेटी, हो जाऊंगा ठीक। तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। मेरी बीमारी के चक्कर में तेरी पढ़ाई खराब होवे सै। जा, तैयार हो ले। ठीक सै बाबू, मैं बुआ के पूरा मन लगा के पढ़ूंगी। ठीक सै बेटी, तू तावली तैयार हो ले, वो छोरा बेरा नी कड़ै रह गया। ठीक सै बुआ। भाई, सोच ना करे। बुआ, हो ली के तैयार? अरे मैं तो कदे की तैयार होई बैठी सूं, वा प्रिया तैयार हो ले सै, फिर चालांगे। चलो तो, थमने बस में बैठा आऊं मैं। ठीक सै, आ जाण दे उसने। अरे भाई, तू कती चिंता ना करे, प्रिया का खूब ध्यान रखूंगी मैं, अर मन लगा के पढ़ेगी वा। हाँ रे, अरे कद आओगी तेरी माँ? किमे फोन फान आया सै के? आण लाग रही है बाबू। अरे दो दिन का नाम लेके गई थी, एक हफ्ता हो लिया। मेरी माँ का ओड़ै जी लाग जा है। अरे उसका तो जी लाग जा सै, अड़ै हमने तो रोटियां नै समस्या हो रही सै। फेर डांगरां का करो, खेत का करो, दिक्कत तो मन्ने हो जा सै ना, वा तो जाके बैठ जा उड़ै। के दिक्कत होगी तने? आगी, तेरा जिक्रा था। फूफा राम राम। राम राम बेटी, और ठीक सै? हाँ फूफा, ठीक सूं। वो रामफल बीमार सा रह सै और इसकी पढ़ाई खराब हो थी, थोड़े दिन आड़ै रह लेगी, ज्यांए तै ले आई मैं तो। थोड़े दिन क्यों, घणे दिन रह लेगी, यो भी इसका अपना ही घर सै। और के माँ, सही कहा है बाबू, कोई दिक्कत कोनी, कितने भी दिन रहो। क्यों बेबे प्रिया? हाँ भाई। प्रिया बेटी, न्यू कर, तू सारां खातर चा बणा ल्या, बढ़िया चा बणावे तू। ठीक सै बुआ। माँ, मैं बणा ल्याऊंगा, प्रिया हार थक कै आई है, कर लेण दे इसनै आराम। कोई बात ना भाई, मैं बणा ल्यूंगी, किमे ना थक री। माँ, तू भी आते ही इसने काम बता दिया। अरे के हो गया, अपने घरां भी तो काम करे थी या, आड़ै चा बणा ल्यागी तो के हो जाएगा? तू घणी कानून ना लावे, जा इस बैग ने भीतर धर दे। के बात होगी रामफल के? इसी के बीमारी होगी? के होणा था, वाए सांस आली बीमारी, अर जे ओड़ै रहंदी तो या भी बीमार होंदी, ज्यां करके ले आई मैं तो। तो वो छोरा भी तो उड़ै रहण लाग रह्या है, राज। वो तो सारी हाण खेत क्यार में रह सै, उसकी कोई दिक्कत ना सै, दिक्कत तो इसे की थी। फेर रोटी टुक्का कौन करेगा इब उड़ै? छोरी नै तो अड़ै ले आई। फेर वे दो आदमी सै, आपे पो खा लेंगे, इसने तो मैं आड़ै पढ़ाण खातर ल्याई सूं। अरे पढ़ाई आली बात तो ठीक सै, न्यू सै उनने तो रोटियां की दिक्कत हो जाएगी भाई। माणसां पै किसे परामठे पुए सै, इब दो चार दिन खातर गई थी तू, म्हारी तो इसे में पाँख पाट ली। हाँ, थमने तो काम पड़्या दिख जाओ, थारे तो गोड्डे टूट जा बाबू बेट्यां के। तम तो न्यू सोचो हो, अक रोशनी ए करे जा सब किमे, खुद नै हाथ ना लाणा पड़े। अरे ये काम लुगाइयां के होया करैं, चूल्हे चौके के। ठीक सै, सिर में दर्द तो करे ना, चा की घूंट पी लेण दे, थकी हारी आई सूं सफर में। ठीक सै। काम, काम छोड़ के गई थी, काम आगे फिर पड़्या पा गया। फिर बाबू, बुआ के प्रिया कितना दिन खातर भेज दी? रह लेगी 3-4 महीने, उड़े अपने पेपरां की तैयारी कर लेगी। बाबू, उड़े पढ़ाई का टाइम मिल जाएगा के? उत भी घणा काम हो जा है। मिल जाएगा, उड़े काम में के सै, रोशनी न्यू कहती, मैं आपे देख लूंगी, इसने तो पढ़ना ही सै। चलो ठीक सै बाबू, जो आपने ठीक लग गया। भाई, तेरी माँ होती ना, तो बात तो दूसरी थी, मन्ने या दिक्कत ही ना होती। आप्पे संभाल ले। चलो ठीक सै बाबू। प्रिया। हाँ बुआ। के करे बेटी? किमे ना बुआ, बस किताब लेके आई हूँ, पढ़ूंगी इब। ए बेटी, पाछे पढ़ लिए, मेरा थोड़ा कमर में दर्द सै, झाड़ू लगा ले। लगा लेगी ना? हाँ, हाँ बुआ, लगा लूंगी, कोई दिक्कत ना है, घणा भार्या काम थोड़ी है। शाबाश बेटी, न्यू तो स्याणी बेटी सै, पाछे पढ़ लिए, सारा दिन पड़्या है, अर झाड़ू सवेरे सवेरे लाया करे। ठीक सै बुआ। प्रिया, तू झाड़ू निकालण लाग रही, माँ कड़े गई? भाई, बुआ की कमर में दर्द हो रहा है, भीतर आराम करे है। अर फेर के हो गया, ये छोटे मोटे काम तो मैं करे सकूं हूँ। प्रिया, तू अड़े पढ़ण आ रही है, यो काम तो न्यू ही चाल ही जागा। तू अपनी पढ़ाई पर ध्यान दिया करे। ठीक सै भाई, इब या झाड़ू काढ़ के पढ़ूंगी। अर आज बुआ के आसंग कोन्या, ना रोज बुआ ही करती होगी, एक आधे दिन मैं कर दूंगी तो क्या हो जाएगा? ठीक सै, या झाड़ू काढ़ के अपने पढ़ लिए। अर रोटी खा ली? ना भाई, इब्बे ना खाई है, घंटे क पढ़ के फेर खाऊंगी। ठीक सै, अपने टेम पे खा लिए। ठीक सै भाई। माँ, ए माँ, तू अड़े लेट रही है, वा प्रिया बाहर झाड़ू काढ़ण लाग रही। अरे फिर क्या हो गया, उसने झाड़ू काढ़नी ना होवे के? होना के था माँ, उसकी पढ़ाई भी खराब हो सै। ओहो, के सारा दिन पढ़ेगी, थोड़ा बहुत काम तो करना पड़ेगा। और घर का काम और कौन करेगा? तू न्यू कर माँ, रोटी घाल दे मेरी, मन्ने शहर जाना सै। रोटी? मेरी कोनी आसंग, जा प्रिया तै कह दे, वो घाल देगी। तेरे के हो रहा माँ? गाम में ठीक ठाक तो लेट रही है, घाल दे न रोटी, के सारा काम वाए करेगी? मेरे हाथ तै खाओगा, अक मैं टूक दूंगी तेरे मुंह में? जा घलवा ले और खा ले, शहर में चले जा, मन्ने के स्यान करे है। ओहो, मरोड़ देख जणू 6 महीने का बालक सै। रोटी खाई कोन जांदी, सात पलक लेट जाओ, भाज्या आओगा। प्रिया। हाँ भाई। ये कुछ ना, मैं रोटी खानी थी, तू पढ़ ले, मैं आप घाल के खा लूंगा। ले भाई, मैं घाल दी हूँ। ये तू पढ़ ले, मैं घाल लूंगा। भाई तू बैठ ना, मैं घाल के ल्याऊँ। ये ठीक सै तो चलिए। भाई, रोटी तो सेक के ना राखी। के? आज रोटी ना सेकी ही माँ ने? ना भाई, मन्ने लागे बुआ की आसंग ना थी ना, ज्यांतै रोटी भी ना सेकी। तू बैठ, मैं सेक दूँ हूँ, थोड़ा ही टाइम लगेगा। ए ना, रहण दे, मैं बाजार जाऊंगा, मैं उत्ते खा लूंगा। ना भाई, घर ते बाहर भूखा ना जाया करे, मैं इब्बे सेक दूँ हूँ, तू बैठ। माँ, ए माँ। अरे के दिक्कत सै तेरे? पढ़न देगा कोनी सात पलक? सिर पर नाचण लाग रहा जब का, 1 घंटा हो गया। माँ, आज इब तक रोटी भी ना बनाई ही, मैं भूखा जाऊंगा के? के? रोटी ना बनाई है प्रिया ने? प्रिया? प्रिया क्यों बनाओगी माँ रोटी? क्यों? क्यों ना बनाओगी? अपने घरां भी तो करया करदी ये काम, पूरे कर देण जोरा उसने। के रोटी बनानी ना आवे? किसी बात करे है माँ? अरे तो तू ही बनाया करे। ओ भाई, मेरा दिमाग खराब तो करे ना, जा खा ले किमे पड़्या हो तो। आया अड़े ज्ञान देण ने, मेरा तो खोपरा पाटा है पहला ही, तो घड़ी आराम तो कोनी करण दे। उठ ले इबे। बाबू, मैं आपकी रोटी घाल ल्याऊँ हूँ, आपने भूख लाग रही होगी, घणा टाइम हो रहा है। बेटा, इब्बे मन्ने भूख कोनी, पाछे सी खाऊंगा। तन्ने खा ली? ना बाबू, मन्ने भी ना खाई ही, मैं भी खा ल्यूँगा। प्रिया सेक दिया करती रोटी, वा मन्ने तेरी बुआ रोशनी गेल्यां भेज दी। फेर के होया बाबू, वा आपने गलत ना भेजी, उत उसकी पढ़ाई सही हो ज्यागी। अर रही रोटियां की बात, आपां दो माणस सां, मैं सेकण लाग रह्या सूं। अरे फोन फान करके बूझ जा के प्रिया का मन लाग गया के नहीं, पढ़ाई किसीक चाल रही सै। फोन तो ना करे है बाबू, ले ही मिला द्यूँ हूँ। हेलो, हाँ राज। और भाई, सब ठीक ठाक सै ना? हाँ भाई, सब ठीक ठाक सै। तू बता, मामा की तबीयत किसी है इब? ठीक सै बाबू तो। प्रिया ने याद कर रहे थे। कित सै वा, के करे सै? ले भाई, रोटी खा ले। किसका फोन सै? राज का है। हेलो भाई, राम राम। राम राम। के कर रही है प्रिया? कुछ ना भाई। पूरा जी लगा के पढ़िए, अड़े तो तन्ने काम घणा था, उड़े सही फुर्सत मिल रही सै, आच्छी ढाल पढ़ाई करिए। हाँ भाई, पढ़ूं सूं, पूरा ध्यान पढ़ाई पे ही है। तू बता, बाबू ठीक सै? ठीक सै। अच्छा प्रिया, बुआ फूफा तै राम राम दिए, मैं लिकड़ूं सूं। भाई, रोटी और ल्याऊं के? हाँ, ल्या। आए, तन्ने झूठ क्यों बोली राज आगे? के झूठ कह दी भाई, पढ़ूं तो थी। फेर इब तो रोटी सेकै थी ना। कोई बात ना भाई, जब उन तै रोटियां की बताती ना, तो न्यू सोचते, बुआ काम करवावे है, खामखा चिंता होती उनके। किमे पाणी पूणी ल्या दे। मंगवाऊं सूं। प्रिया ए, ए पाणी ल्याइए तेरे फूफा खातर। उसने कह दे, आप नहीं उठेगी। फिर वा ल्या देगी तो किमे हो जाएगा? अक मेरे हाथां तै पीवेगा। घणी नहीं बोलण लाग गई। बोलणा भी बंद कर दूं इब इस घर में। बेरा ना बाबू बेट्यां ने मेरे तै के दिक्कत सै। लो फूफा। हाँ बेटी, तेरी पढ़ाई किसी चल रही है? सही चल रही है फूफा। चलो बढ़िया सै, ध्यान तै पढ़िए, कदे रामफल हमने उलाहने दे कि छोरी पढ़ण ना दी। हाँ, तू तो घणे उलाहने ओट्टे सै उनके, रोज देण आवैं तन्ने तो उलाहने। हमने कदे काम ए कोनी करे उलाहने के। बुआ, वा एक किताब मंगवाणी है शहर तै, मेरे खातर घणी जरूरी सै। किताब? कौन सी किताब? ल्याई कोनी तू अपने घर तै सारी किताब? बुआ, एक गाइड सै, वा ल्याणी है। कितने की आवैगी? 500 तक की फूफा। 500 की? इतनी महंगी किताब? रुक जा छोरी, इबे घर का हिसाब किताब देख लेने दे। के हिसाब किताब देखणा है? किताब ल्याणी सै तो ल्याणी सै। दे दिए जनक ताईं 500 रुपये, वो ल्या देगा। धरे होंगे तेरे धोरै। पीसे तो सैं घरां, फिर कईयां के देणे रह रहे हैं। दुकान के, सब्जी के, खळ आळे के, कईयां का रह रहा है देणा रुपया। फेर भी बच जाएंगे। बच जाएंगे तो मंगवा दूंगी। बुआ, जरूरी सै वा किताब। ए, तेरी किताब तो जरूरी ए काम सै, तन्ने तो तेरी तेरी जरूरत दिखे सै, इस घर की नहीं। जा, देख लूंगी, ये पीसे बच गए तो मंगवा दूंगी। मंगवा दिए, क्यों ड्रामे करे है? 500 की ए तो बात सै। बात 500 की ना सै। आज या 500 की किताब मांगे सै, तड़कै 1000 रुपया सूट मांगेगी, परसों किमे और मांगेगी, परले दिन किमे और, अर फेर तू मेरे सिर पर चढ़ेगा, अक तेरी भतीजी का इतना खर्चा सै, इतना खर्चा सै, ल्या के छोड़ दी अड़ै। मैं के कदे किमे कहूँ हूँ तेरे तै? तू आप बहाने बनाए जा है। जिस दिन तै ब्याह ल्याई है, उस दिन तै चाबी तेरे हाथ में दे राखी है। कदे हिसाब मांग्या हो तो बता, मेरा नाम आगे कर दे है। रहण दे ने तू साफ, एक पीसा भी फालतू बरत दिया ना, रोवेगा, गाल में खड़्या होके रुक्के मारेगा, अक इतना खर्चा कर दिया, इतना खर्चा कर दिया। अब्बल रुपया आना तो दे दे ना, पजेब करवा आऊंगी 5000 रुपये में। जाणू सूं जिसा सै। आए, किसी चाल रही है पढ़ाई तेरी? हाँ भाई, बढ़िया चाल रही है। तू बैठ, मैं पाणी ल्याऊँ। ना ना, मैं आपे पी ल्यूंगा, तू पढ़ ले। अर किसे चीज की जरूरत हो ना तो मन्ने बता दिए। जरूरत? वो भाई, एक गाइड चाहिए थी। फिर बताई हो मेरे ते, मैं ल्या देता। मन्ने कही थी बुआ ते काल, बुआ न्यू बोली, घर के खर्चे घणे हो ज्या हैं, उनके पाछे ते किम पीसे बचेंगे तो मंगा दूंगी। किताब जोगे पीसे तो होंगे, माँ तो खामखा की बात करे सै। के खामखा की बात कर दी, बताइए। माँ, या काल की किताब मंगवाण लाग री, तन्ने ल्या के क्यों ना दी? अच्छा, तो यो जिक्र सै। आए प्रिया, तू तो बहुत खराब है, कद नाटी मैं तेरे तै? माँ, नाटी भी कोन्या अर तन्ने किताब भी को ल्या के दी ना। तू घणा ना बोलै रे, मैं इसतै बात करूँ हूँ ना। आए, मैं नाटी थी के तेरे तै? ना बुआ। फेर क्यों चुगली करया करे मेरी? अर यो कित तै ल्यावैगा किताब? पीसे तो मन्ने देणे सै। बुआ, मन्ने कुछ ना कही। तन्ने कुछ ना कही तो इसने सपने आवे सै? माँ, क्यों बातां ने घोळण लाग री है? ल्या दे पीसे, किताब ल्या दूंगा, बात खत्म। पीसे? ले पीसे। अर जा, जाके दुकान आले के दे आ, महीने तै ऊपर हो रह्या सै हिसाब। कितने देणे हैं? जितने सै, दे आ, चल्या जा, इन कामां पे भी ध्यान दे ले। अर किताब के? पहले यो हिसाब निपटा आ, जा। प्रिया, घर में कलेश ना करवावे, इन बातां तै ना घर पाट जाया करे, समझी? ठीक सै बुआ। एक काम कर, तन्ने कई बार होगी पढ़दे नै, जा इब चा बना ल्या, तू भी पी लिए। अरे राज, सुणिए भाई एक बार। हाँ बाबू। भाई, मैं न्यू कहवै था, प्रिया ने गई कई दिन हो गए, एक बार बुला ले उसने। बाबू, उसने करण दे नै उसकी पढ़ाई, वा उरै आवैगी, उसका ध्यान भटकैगा। अरे भाई, अड़ै ना बुलावे तो तू उड़ै जाके मिल आ, हालचाल का बेरा लाग ज्यागा। बाबू, इसी बात करै सै, हालचाल फोन पे बूझण लाग रह्या, उसने उरै बुलावे, मैं उड़ै जाऊंगा, बात तो एक ए सै, थोड़े दिन की बात रहगी, आ ज्यागी उरै। बेरा ना भाई, वा ठीक भी सै के ना। बाबू, इसी बात कर रह्या सै, ठीक क्यों ना सै वा, ठीक सै तो। बुआ रही, फूफा रह्या, जनक रह्या, सब उसका ध्यान अच्छी ढाल राखै हैं। लागै तेरा जी ना लाग रह्या उसके बिना। मेरे तो जी का के सै भाई, थम खुश रहो, मेरा तो बेरा ना कद बुलावा आ जा। बाबू, कुछ ना हो तेरे, खामखा हिम्मत तोड़ रह्या है। बेटा, त्योहार सिर पै आ रह्या सै, तन्ने तेरी बुआ की कोथली देण जाणा ए सै। न्यू कर, इब्बे चल्या जा, तेरी बुआ की कोथली भी दे आवैगा अर प्रिया का राजी खुशी का बेरा भी ले आवैगा। ओहो बाबू, कोथली आली तो बात मेरे ध्यान ना थी, इब तो मैं पक्का एक दो दिन में जाके आऊंगा। ठीक सै तो बेटा, चल्या जाइए एक दो दिन में। ले, तेरे धोवै सै, दो कपड़े म्हारे भी धो दिए। के बात होगी, किम दिक्कत सै? ना बुआ, धो दूंगी। वो मैं न्यू कहूँ थी, किताब मंगवा दो ना, कई दिन हो गए। एक बात के पाछे पड़गी तो पड़ ए गई, इतनी जिद्दी भी नहीं करया करे। अर सुण, मैं तेरा बुरा ना सोचूं, अगले घर जाओगी ना, तो उड़ै ये काम देखेंगे, उड़ै कोई तेरी किताबां ने बूझे ना। तावली धो ले, सारी हाण किताबां के पाछे पड़ी रहेगी, और काम भतेरे सै। सब्जी तो बढ़िया बणा राखी है, अर रोटी भी। के बात, कड़ै तै सीख आई? अच्छा, मतलब के मन्ने रोटी ना बनाणी आवे? आण जाण का तो बेरा ना, पर इब कुछ दिनां तै सुधार सा लाग गया। मेरे हाथ की तन्ने बढ़िया लागे सै, उस छोरी ने बनाई सै, प्रिया ने। प्रिया ने? रोटी प्रिया बनाण लाग गई के? हाँ, के हो गया? बढ़िया ए बात सै, किमे घर का लक्षण सीखे। अड़ै वा तेरे टिक्कड़ पाथण आई सै के? और के करण आई सै? खाट पे बिठाए राखूं 24 घंटे? अरे तू उसने अड़ै पढ़ावण खातर ल्याई सै, तू सारे घर के काम उस बेचारी पे करवावण लाग गी। जब फेल वेल होगी तो अपणा नाम खराब हो जाएगा, समझ गई? बिना दिमाग की लुगाई। हाँ, मैं तो बेदिमाग की सूं, तेरे में तो दिमाग सै ना किमे नाम खराब ना हो इस पढ़ाई लिखाई तै। नाम खराब तो जब होगा, जब घर का काम एक भी ना होगा। के मतलब सै तेरा? मतलब के हो था, जब अगले घरां जाओगी अर चूल्हा चौका नहीं आओगा, तो हमने गाल पड़ेगी। न्यू कहेगी उसकी सासू, अक माँ तो थी कोनी, अर बुआ ने किमे लखण दिया ना। अरे, तू मन्ने एक बात बता, जब उसके बाप नै इस धोरै ये काम करवाणे होते तो उड़ै ना राख लेता, अड़ै क्यों भेज्या था? तन्नै ना बेरा इन बातां का। उसका यो ही मकसद था कि मेरे धोरै रहवैगी तो किमे लखण सीख ज्यागी, घर का काम सीख ज्यागी। ना पढ़ा के, के कलेक्टरनी लगा होगा इसनै, गोबर बुहारी ए करणा सै। मेरै तो थारा यो सिस्टम समझ में ना आ रह्या। तू अपणी रोटी खा, और मंगाऊं के? बस रहण दे, खा ली। ओहो। प्रिया, ए प्रिया। हाँ भाई। के करै थी ये? बस किमे ना, बर्तन धो के धर के आई हूँ। तू भी सारे दिन काम का लागी रहै, पढ़ै कब सै तू? टेम लागै जब पढ़ ल्यूँ हूँ। यो के ल्याया है? यो, वा तू जो किताब बतावै थी ना, वा लेके आया हूँ। अच्छा भाई, पर पीसे कित तै ल्याया? पीसे मन्नै अपणे खर्चे में तै राख राखे थे, उन तै ले आया। Thank you भाई। पागल सा के, ले आया तो के हो गया? माँ के भरोसे तो मुश्किल था। के मुश्किल था रै? कुछ ना माँ, बस म्हारी ही बात थी। ना, किमे ना किमे बात सै। अर यो के ले रही है? बुआ, या मेरी गाइड सै, भाई लेके आया है। अच्छा, तो या बात सै, मतलब इसके ऊपर दाब दे के तन्नै मंगवा ली? ना बुआ, मन्नै ना मंगवाई। अच्छा, तन्नै ना मंगवाई, ना कही, तो यो आपे क्यूकर ले आया? बेवकूफ समझ रही है के मन्नै? माँ, मैं ही ल्याया हूँ, इसनै कुछ ना कही। देख के स्याणे बणैं हैं दोनों के दोनों। असल में या मन्नै बदनाम करणा चाहवै सै, अक मेरी बुआ नै मेरी किताब ना मंगवाई। ना बुआ, इसी कोई बात ना है। बात तो बेटी मैं सारी समझूं हूँ, पागल मान रही है के मन्नै? माँ का बुरा ना मानिए, माँ का स्वभाव इसा ए है। जा तू पढ़ ले, अपणी पढ़ाई पे ध्यान दे। प्रिया। हाँ बुआ। ये वो लत्ते सुखाए थे, तार ल्या नै, मौसम खराब होण लाग रह्या। ठीक सै बुआ। तावली जा। प्रिया, ए प्रिया, प्रिया ए। हाँ भाई। यो क्या हो गया? हे भगवान, यो क्या हो गया? किसने कर दिया यो काम? मेरे तो सारे नोट्स खराब हो गए भाई। कौन आया था अड़ै? कोई ना था, मैं आड़ै पढ़ूं थी। बुआ आके न्यू बोली, कपड़े तार ले, मौसम खराब हो रहा है। मैं चली गई। माँ, ए माँ, माँ ए। अरे के हो गया? क्यों चिल्लाण लाग रह्या सै? अरे या क्यों रोवै है? देखिए, यो के हो रहा है? के हो था? यो मटका गुरड़ रह्या सै। पाणी में भीज गई किताब, सुखा लेगी आपकी। सुखाए तो के होगा? काम करेड़ा की सारी स्याही फैल गई, सारा काम खराब हो गया इबे। तो मैं क्या करूं? संभाल के धर अपणियां नै, अर किते गेर देगी। संभाल के धर के गई थी बुआ, पर यो पाणी का बंटा क्यूकर पड़ गया? पड़ गया होगा, किसे कुत्ते बिल्ली नै गेर दिया होगा। कलेश ना करो रे, चल काम कर ले। काम, काम, काम है। माँ तन्नै सारी हाण काम ए दिखे जा है के? या बेचारी आड़ै आई तो न्यू थी, थोड़ा बहुत टाइम मिलेगा पढ़ण का। अर इसनै तो कदे कामां तै फुर्सत ना लेण दी तन्नै। अरे करते करते इसनै यो फल मिल्या आज। तू कहणा के चाहवै है? अक मन्नै करया यो सब? कहणा तो के चाहूँ हूँ माँ, पर ये तेरे अच्छे काम कोन्या। बुआ, बुआ राम राम। राम राम भाई। ले तेरी कोथळी, इसमें तेरे सूट सैं। क्यूकर कट्ठे हो रहे हो? भाई, मेरी किताब धरी थी आड़ै, भीज गई, सारा करोड़ा काम धू गया, सारी मेहनत बेकार गई। ओहो, क्यूकर हो गया यो? भाई, मैं आड़ै पढ़ूं थी अर बुआ नै कोई काम भेज दी, आई इतने। ए न्यू क्यों कह सै? जो मन में सै वा कह दे नै, अक बुआ नै बंटा गेर दिया अर किताब भे दी। कहणा के सै? तन्नै करया ए सै यो काम? आजा, तू भी आजा, तू भी ले दे मेरा नाम। सारा कुणबा मेरे पाछे लाग रह्या सै। मैं तो इस छोरी नै न्यू ल्याई थी अक किमे सीख लेगी, किमे सुधार हो जाएगा, पर इसने तो मेरा घर पाड़ दिया। इब भी छोरी की ए गलती काढै सै। अरे बेहूदी लुगाई, शर्म कर ले किमे। मन्नै अपनी आंख्यां देखी सै तू यो काम करती। इसमें छोरी का के कसूर सै? या तो बेचारी पढ़ण खातर आई थी, पर तन्नै सारा काम करवाया सै घर का इस पै। घर का काम तो करया ही करै छोरी, अर मन्नै कड़ै गेरया सै यो, कर गया कोई कुत्ता बिल्ली, अर नाम मेरा। तू घणी स्याणी ना बणै, मन्नै अपनी आंख्यां देख्या सै, कुत्ता बिल्ली नै गेरया सै कि इस बिलाव नै गेरया सै। असल में तेरे मन में तो पहले तै ए खोट था, तू इसनै पढ़ावण खातर ना ल्याई, अपणे घर का धंधा पिटवावण खातर ल्याई थी। बुआ, जै या ए बात थी तो पहला बता देती, क्यों बिचारी की जिंदगी खराब करै थी? इसकी करी कराई मेहनत के ऊपर तन्नै पाणी फेर दिया। हाँ फेर दिया, मन्नै फेर दिया। बोल के करेगा? एक तो थारा बोझ हल्का करया, घर तक खर्चा करया, और ऊपर तै मन्नै यो फल मिल्या। बुआ, तन्नै जो करया इसका एहसान हम कदे ना भूलां। तू इसनै ल्याई, तन्नै अपणै घरां राखी, तेरा बहुत बहुत धन्यवाद। प्रिया, चल, हो ली तेरी पढ़ाई, अपणे घरां चालांगे। भाई। हाँ प्रिया, राज सही कह रहा है, क्यों अपणा टेम खराब करै है अड़ै? ठीक सै बुआ, जाऊं सूं मैं। अर जै मेरे तै कोई गलती होगी हो तो अपणी बेटी समझ के माफ कर दिए। फूफा राम राम। ठीक सै भाई, जाऊं सूं मैं। ए बुआ। अरे डायण, शर्मा ले किमे। देख, इतना करे पाछे भी तेरे आगे किस तरह हाथ जोड़ के माफी मांगे सै। अरे ये तेरे भाई भतीज तन्नै इतना चाहवै हैं, इतने चाव तै तेरी कोथली ल्याए सैं, अर तेरै कती ए शर्म कोनी, तू अपणी भतीजी की जिंदगी बर्बाद करण लाग रही थी। फूफा, बुआ तै किमे ना कहो, इनका कोई कसूर ना है। चल भाई। ठीक सै बुआ, राम राम। फूफा राम राम।